नमस्कार, जय जोहार, मैं आप मन के अमित चंद्रा अउ आप मन के हार्दिक अभिनंदन करत हौं हमर संगवारी म। संगवारी हो, समय के पहिया चलिस अउ सब कतना बदल गे। जेन आदमी पहिली बंडी अउ धोती म रहय, अब पेंट अउ शर्ट म आ गे हे। अउ जहाँ पहिली हमन कैसेट ले गाना अउ फिल्म देखन, ओला अब मोबाइल फोन अउ इंटरनेट ले कहूँ जगह अउ कोनो ला भी देखत सुनत हन। अउ ये सब ला लोकप्रिय बनाए म यूट्यूब के बहुत बड़ी योगदान हे। संगवारी हो, हर म्यूजिक कंपनी चाहत हे कि दुनिया म जग जाहिर रहन। त संगवारी हो, आज के हमर कहानी हमर छत्तीसगढ़ के सबला बड़े म्यूजिक वीडियो वर्ल्ड सुंदरानी के हे। संगवारी हो, सुंदरानी वीडियो वर्ल्ड ल तो आप सब्बो जानत हव, फेर का आप मन जानत हव सुंदरानी एक महीना म कतना कमाथे, एक हफ्ता म कतना कमाथे अउ एक दिन म कतना कमाथे? ओखर मन के चैनल म वीडियोस मन म व्यूज कतना आथे? संगवारी हो, सुंदरानी वीडियो वर्ल्ड, जेन ला 22 मई सन 2009 म हमर मोहन सुंदरानी भैया ह यूट्यूब म लाइस। अउ देखते देखत छत्तीसगढ़ी सिनेमा के बड़े स्टूडियो बन गे। संगवारी हो, सुंदरानी ह यूट्यूब म अपन सबला पहली वीडियो मया जैसे सुपर डुपर मूवी के ट्रेलर ला लाइस, अउ जेन ला आज भी आप मन यूट्यूब म देख सकत हव। अउ फिर ओकर बाद टूरा रिक्शा वाला, लैला टिप टाप छैला अंगूठा छाप, मोर छइयां भुइयां, झन भूलो माँ बाप ला जैसे अनगिनत सुपर डुपर मूवी ला यूट्यूब म लाइस अउ जनता के अब्बड़ मया दुलार पाइस। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ी भाषा ला दुनिया म जग जाहिर करे बर सुंदरानी वीडियो वर्ल्ड बहुत प्रयास करत हे। अउ अभी सन 2020 म सुंदरानी के 35 लाख सब्सक्राइबर पार हो गए हे, जेमा हर दिन म लगभग 4000, हर हफ्ता लगभग 30,000 अउ हर महीना लगभग 1 लाख सब्सक्राइबर बढ़त जावत हे। अउ कहूँ अगर आप मन ये वीडियो ला 2021 या फिर 22 म देखत होहू, त जादा होगे होही। संगवारी हो, सुंदरानी के चैनल म अभी तक ओखर वीडियो मन ला 200 करोड़ से भी अधिक बार देखे जा चुके हे, अउ जेमा वर्तमान म एक दिन म लगभग 20 लाख बार, एक हफ्ता म लगभग 1 करोड़ बार अउ एक महीना म लगभग 6 करोड़ बार देखे जावत हे, जेन ह हमर छत्तीसगढ़ी भाषा अउ कला संस्कृति ला देश विदेश म उजियारत हे। अउ आप मन तो सब्बो जानत हव, करम के फल ह तो सब्बो ल मिलथे। अउ सुंदरानी ल भी ओकर मेहनत के मीठा फल मिलत हे, जेमा सुंदरानी हर एक दिन म लगभग 40,000 से 5 लाख, एक हफ्ता म लगभग 2 लाख से 30 लाख अउ एक महीना म लगभग 10 लाख से 70 लाख कमावत हे। संगवारी हो, अइसने ही सुंदरानी ह देश विदेश म हमर छत्तीसगढ़ी भाषा अउ कला संस्कृति ल उजियारत रहय। संगवारी हो, अगर कहूँ आप मन ला हमन के वीडियो अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक करिहा, अउ अगर आप मन हमन के वीडियो ला पहली बार देखत हव, तो चैनल ला सब्सक्राइब जरूर करिहा, अउ हमन ला कमेंट कर आप मन जरूर बताहा कि आगे आप मन कसना वीडियो देखना चाहत हव। अउ अइसने हमन ला अपन मया दुलार देवत वीडियो ला शेयर जरूर करहू।